नाही। कइसे? अगस्त ऋषि तीर में शंकर जी कई बार गे हे, लेकिन एक बार के बात हे, घटना ले एक बार कथन। कइसे? तहू मन तीजा जाथो। एक घांव तीजा गे रहे हो बहिनी, त साल भर में एक घांव तीजा होथे। कइसे? कई बार तीजा गे हस, लेकिन कोई घटना होथे ना, तेला एक बार कथे, मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब चुप्पे हो जाथे, आई हम कभी नहीं गे हन दाई के से। अब तीजा पोरा ला जाते छव का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर, एक बार के बात हे, सुहेल नाम के पर्वत में 88,000 महात्मा जग करत हे। देखव, ये कथा भागवत होथे ना, त गाँवेच बर हे का? हे नहीं, बरबसेपुर बर हे, ये विश्व बर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जियत हन ते मन तो तरबे करबो, मर गे तहू मन तर जही, भटकत ते आत्मा। ये कल्याणकारी कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती सियान मन अतका बड़ आयोजन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जग करत हे महात्मा मन, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, हे नी? अउ दू झन पंडित मन भगवान बर खीर बनात रहे, खीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसने खीर हे दादा? अमरसा म खीर बनावे, अमरसा म खीर बनावे, अमरसा म खीर बनावे, अमरसा म खीर बनावे। महर महर ममहावे, महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरसा म खीर बनावे, अमरसा म खीर बनावे। अमरसा म खीर बनावे, अमरसा म खीर बनावे। खीर बनाथे, सादा गइया गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश, ये मटेरियल, कइसे? अउ खीर बनाथे ते डबकाथे, अउ सुगंध बादर में उड़ात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोई अच्छा चीज ला सूंघबे नी, त मुंह में पानी आ जाथे। कइसे? दूसरा रसगुल्ला खाही, दूसरा के मुंह उड़ात रहथे। कइसे? वो खात हे त दूसरा के मुंह, त वो खाही ते का पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता मन के लार चुचवा जात हे, हे भगवान, भगवान बर, जग नारायण बर खीर बनात। अउ भगवान ला भोग लगही तहन हमू मन पाबो। देखव, हे नी? ये दे, प्रसाद बनत हे दादा, अमृत के समान खीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ खीर ह डबकत हे, बड़े जान विशाल बर रूख के खाल्हे में छइहां म खीर बनात रहय पंडित मन दू झन। आहुति डाले, वहू मन चल दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुनाहुति डाले ल गिन हे नहीं, ओतकी जुवार घटना होगे का? बर रूख में रहय खोर्रा, अउ खोर्रा में का हे दादा? अजी काला भुजंग एक सांप रहे भैया। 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 जहर मतवाला वो पागल हो गे रे भाई। जहर मतवाला वो पागल हो गे रे भाई। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा नादिया। ताली बजाव दाई ददा, उही मोर सार हे। वो चुप्पे रथे नहीं, मोला देखे ल नहीं भाय, मैं बता देत। आय ह त भजन कर, कइसे? चाहे छोकरी हो छोकरा, डोकरी हो डोकरा, ये जगह में आ गे ना त कर्म करे के। करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कइसे? हमन ला बइठार दे हो, अउ हमन चुप्पे रबो त हमन ला सुहाहू? अब सोच ना रे भाई, कथा बोले बर हमन आए हन, तहू मन भजन करे बर आए हन, अउ श्रोता वक्ता मिलबे तब कथा म आनंद आथे। हमीच मन भगवान ल पा जाते त बरबसपुर में काबर आते? सब मिलजुल के भगवान के पूजा करबे ना, तब भगवान के पदार्पण होथे रे भाई। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हाँ, जे नी हाथ ला नी टांगे तेला भक ले देव ले। जाव मड़वा घर में भात खाबे गई। अब भाई भजन कीर्तन होत हे, अब ते अंते तंते में ध्यान दे रहे, कइसे बनी? ये डहर ला देख कथों वो, अंते ल देखथस, सब ला ताली बजाना हे। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न हो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी से कन्नी। हे नहीं, हाथ ऊपर जोरदार। काली गुप्त नवरात्रि हे, हाँ, काली नवमी रहिस, आज दसवीं, हे नहीं? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। जतका माता हो तेमन देवी स्वरूप हो, अउ जतका पिता हे तेमन हा, हे नहीं, देवता के स्वरूप हे। जगह माथे ते देवी अउ देवता बन जाथे। कइसे? अउ भजन नहीं करे ते समझ जाओ काय तेला, हम नहीं बोलन वाला। देवता मन के काम हे भजन कीर्तन करना, अउ कहीं च नहीं करही ते सोच ले वो काय हरे ते, अपने समझ जाए हो, हमला बोले के जरूरत नहीं हे। त गा, हाथ ऊपर जोरदार। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी जय हो। दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आवे। गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, वो खोर्रा में रहा बड़े जान सांप, सांप पगला गे। इति देखना हो, सांप निकले, अंते ल देखथस। अउ सांप जहर में पगला गे दादा। हे नहीं, सांप के जहर ज्यादा हो गे, तब पगला जथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ रद्दा रेंगइया मइनसे मन ल चाबे बर कूदथे। ये कई झन, हाँ, कहत रथे, "अरे, वो खेत डहर झन जाहू रे, सांप ह पीला फोरे।" अउ चाबे बर कूदथे, तब पीला फोरथे ते चाबथे। तुहरो मन के पीला हे, के झन ल चाबत हे? अब लोग लइका पैदा करही ते चाबही का? सांप के जहर ज्यादा होगे, अउ जहर ज्यादा होगे, पागल होगे। कइसे? आदमी घलोक पागल हो जाथे, धन ज्यादा होगे त आदमी पगला गे। कइसे? हाँ, परिवार ज्यादा होगे त पगला जाथे आदमी। कइसे? ए, हमारे साथ लगना नहीं, हमन 10 भाई हन कथे या। 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती के रोटी म दिया बरइया नहीं बांची। ते 10 झन भाई बांचबे कइसे? धन के अहंकार मत करो। राजा ल रंक बना देथे अउ रंक ल राजा बना देथे भगवान। कोई चीज में अहंकार करथे ना, वो जीव के नाश हो जाथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सांप जहर में पगला गे हे अउ खांधी में पटके गा अपन फन ला, फोय फोय, अउ फन ला पटके नी, त टप टप जहर ह टपकत कहाँ, वो खीर बनत तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सांप ह फन ला पटके, त जहर ह टप टप टपकत कहाँ, खीर में। एला एक ठन गिरगिट देखत रहा, गिरगिट, टेटकी, कइसे? हाँ, वो बारी मन में रथे, रुंधना म ते टेटका हे, वो रोंठ रथे, अउ टेटकी ह अतकीच बर रही काड़ी बरोबर। जंगल वंगल जाबे ते कल फक ले फोलो देथे। क्या चाहिए, लकड़ी चाहिए कहीं? त गा, कोई टेटकी, गिरगिट, अउ गिरगिट देखत रहा ते कथे, "हत तोरे दोखहा सांप।" अगले जनम में का करम करे सांप जोनी म जनम धरे। महात्मा मन दुनिया के कल्याण करे बर जग करत हे, अउ जग करत ते प्रसाद बनात ते में जहर ल टपका दे। कइसे? भोग लगही त पाप लगही, जहर ल थोरे भोग लगाबे रे भाई, पाप लग जही। अब प्रसाद एक सबो झन खाही नी, एको डढ़ियारा नहीं बांचे, बिना टिकट के अधरे अधर चल दी। जहर ल खाबे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एला मैं जानत हंव, अब जान सुन के मैं नी बचहूं नहीं, त कोन जनी अगले जनम में का करम करे हंव, ते गिरगिट योनि धरे हंव, है नी? ये अब नी बचहूं त कोन जनी भगवान मोला का सजा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित अनहित पशु पक्षी भ जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। हित अउ अनहित ल पशु अउ पक्षी जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन मानुष तन गुण के खदान हे, लेकिन काकरो हित कर देने वाला बात नहीं। वो देखा, फलाना घर बहू बेटा मन झगरा होथे, अउ वो छोकरी वह छुरी धर के फांसी होल जात, हम जा मरन दे ओकरा ही आहे। हमन अउ नामदार बोन कथिया। झगरा होय बाबू समझा देथन वाला बात नहीं हे, मर मर जा, रेल में कटा जाबे जा। या अइसने कहा सुने हन भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन गिरगिट सोच के का कहाथे, भगवान दुनिया कल्याण करे बर महात्मा मन जग करत हे। कइसे? अउ प्रसाद ल भोग लगही, पाप लगही, अउ प्रसाद के खही नहीं, ते एको झन साधु नहीं बांचे, जहर में बांची। इसने सोचथे, अउ सांप के, वो तो पगला गे रहा सांप ह, फोंय फोंय पटकत पटकत एक घांव खांधी मुड़ी नहीं परिस गा, सांप ह झुक गे, सल सल खीर में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टपकत खीर में गिरही त बांची गा, खेड़हा जाने सही नुसना गे। रफरफ ले तरी म सांप ह बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट कथे हत तोर दोखहा सांप, जहर ल टपकाय टपकाय तहू टपक गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, उसना गे, जलेबी बरोबर हो गे सांप। सांप ल मारबे नहीं, भूंजबे तो जलेबी बरोबर हो जाथे। वो तरी म रफरफ ले बइठ गे। ए महात्मा कथे जान भाई प्रसाद ल ले आओ, अब यज्ञ समापन करबो, भोग लगाबो भगवान के। कथे हव महाराज। अब दू झन पंडित मन खीर बनइया मन नहीं, आय लग गे गा खीर ल उतारे बर। जइसे उतारिस हे खीर ला, गिरगिट कथे, हे भगवान, इमे सांप गिरे हे, जहर घुल गे हे, अशुद्ध हो गे हे, अब भोग लगही, पाप लगही, अउ प्रसाद खाही ते एको साधु नहीं बांचे, कइसे करंव? त गिरगिट सोचे लग गे, साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह कूद गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह कूद गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह कूद गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। ओ ह प्राण गंवा दिस, ओ ह जान गंवा दिस, ओ ह प्राण गंवा दिस, ओ ह जान गंवा दिस। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खीर ल धर के जात हे पंडित मन, ये प्रसाद अशुद्ध हो गे, भोग लगही, पाप लगही, अउ खाही ते एको साधु नहीं बांचे कहि के प्राण ल बचाए बर अपन प्राण के आहुति दे दिस गा। ये ओ पंडित मन के देखौत में वो गिरगिट ह कूद गे, डबकत खीर में कूदही त बांचही का, फड़फड़ा गे। कइसे? एला देख डारिस एक झन पंडित कथे, "आ जा, उतार, उतार।" कइसे? ए टेटका गिर गे ना, भोग लगात नहीं बने। त एक झन अउ पंडित रहत हे, कथे, "एक काम कर, ते अउ मैं जानत हन, दूसरा थोरे जानत हे, काड़ी में हेरो फेंक दे।" अउ काड़ी में हेरो फेंक ही तब कहे लग गे पंडित कथे, "मैं मर गे, अशुद्ध हो गे, एकर बकला उतर गे।" कइसे? ते भगवान में भोग लगही। अउ रांधे ल कहे जी महात्मा ह कथे, "अब देखे जाही, चल, भगवान ल थोरे भोग लगाबो, अशुद्ध हो गे तेला।" ए, त गिरगिट ल हेर दिन अउ पत्ता म राख दिन अउ चल दिन गा साधु मन। गिन महात्मा कथे, "प्रसाद ल त राव रे भइया।" "वा नी बने महाराज।" "कइसे?" "वा टेटका गिर गे ना, टेटका गिर गे।" "अरे, हम यज्ञ कर रहे थे, धर्म काम करत रहे ना, अधर्म हो गे, जीव हत्या हो गे।" "कइसे?" "भोजन बनात हो, देखना चाहिए ना।" "अरे, ऊपर ले गिर गे महाराज, अब का करन?" "एक काम करो, वो गिरगिट ल पत्ता म राख दव अउ खीर ल गंगा म विसर्जन कर दव।" ए, वो गिरगिट ल पत्ता म राख दिन अउ खीर ल विसर्जन करे ल गे हे गा। त अब का खीर थोरे हे, ओमे सांप गिरे रहा। अउ उल्टिन ते सलसल ले सांप निकलिस गा। उसना गे रहा ते। ए बाबा, एकरे सेती वो गिरगिट हा हमर प्राण बचाए बर अपन प्राण के आहुति दे दिस जी। जाके महात्मा ल कहे लगे, "महाराज, वो गिरगिट बड़ा धर्मात्मा जीव हे। हव, हमन प्रसाद बना रहेन, तेमे सर्प गिर गे रिहिस हे। अशुद्ध हो गे रिहिसे, भोग लगाते ते पाप लगतिस, अउ प्रसाद कहीं खाते नी, त एको झन साधु नी बांचे रहते। एकरे सेती वो गिरगिट हमर देखउत में कूद गे, अपन प्राण ला दे दिस महाराज, हमर प्राण ला बचाए बर। हाँ, महात्मा कहे लगे, वो गिरगिट बड़ा धर्मात्मा जीव हे। त एक झन पंडित कथे, महाराज, जब अतक बन धर्मात्मा हे, वो हित अउ अनहित ला जानत हे, त अगले जनम में का पाप कर रिहिस होही गा, जेमे वो गिरगिट बन गे? त महात्मा कथे, बैठव, सुनो, मैं बतात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, व्रता नारी। जाति की ब्राह्मणी, जाति की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। ब्राह्मण अत्याचारी। जाति की ब्राह्मणी, जाति की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। ब्राह्मण अत्याचारी। जाति की ब्राह्मणी, जाति की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। ब्राह्मण अत्याचारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रथम जनम में गिरगिट ह ब्राह्मणी रहिस। कइसे? हाँ, एकर बाम्हन रहिस ते वेद पुराण नी पढ़े। हाँ, कइसने रहिस ओ बाम्हन? नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। नंबर 1 के जुआरी शराबी। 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 नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। ये ओ बाम्हन ह वेद पुराण नी जाने, रात दिन मंद मउहा पी के आय। हाँ, पंडितिन ल मारे गा गरु गाय सही गा, मार में दरर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिखाओ, पर के बेटी बहिनी नाने हे त मर्यादा त राख, वो देवी हे अउ ते देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आधा अंग के मालिक, ओकर मर्यादा ते करबे, तोर मर्यादा वो करही, तब तो जीवन सुंदर बीतही भाई। कइसे? बाम्हन आय रात दिन मार के मारे दरर गे गा। गरु गाय सही मारे, परोसी मन कहे लगे, बाम्हन टरे तहन, ते ए अजरहा बाम्हन कर झन रहो। मार के मारे एको दिन तोर प्राण निकल जाही बहिनी, ते मइके चल देते। कथे नी जांव बहिनी, काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के मैं नी जा सकंव। त एक झन अउ परोसी रहते कथे, उसने पति हे, रात दिन गरु गाय सही मारथे ते ह। हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, त ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन हमन मारे खाए बर आए हन, बिहाव हो के आए हन ते। अब एला बताबे त हमन ला समझाथे, चलो बहिनी, मरन दे एला कि। बम्हनिन कथे, अब कइसे गोठियाथस बहिनी, पति देवता हे यार, हे नी? भले ओकर मार में मैं मर जांव, लेकिन घर ला छोड़ के नी जांव। अइसे कि सांझ के फेर आथे बाम्हन, ओकर तो आदत पर रहय, रात दिन मंद मउहा पी के आय। खोल दरवाजा, मर गई क्या? यहाँ खोलिस दरवाजा ल गा। हाँ, बाम्हन घर जनम धरे हो, वेद पुराण पढ़ते हो, तड़ातड़ दे दे। हमको वेद पुराण का बात मत सुनाना। वो शराबी जुआरी काला वेद पुराण ला जानी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तड़ातड़ दे दे, मार दे, कइसे? लान भोजन कहय। अउ वो खाय, अरे मार खा गे ते अउ भात खाही हो। हे नी? मार खा गे तेला काला भात खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पावनी के, हाँ, हालत गंभीर हे। बिहान दिन एक झन परोसिन पहुंच गे। बाम्हन दाई, तोला मइके चल दे कथन, ते मइके नी जास हो। हमन अब अपन घर में रथन, तोला मारथे त हमन ला कल्लई लागथे। एके दिन तोर प्राण छूट जाही बहिनी। त एक काम कर, कइसे? जंगल में एक झन भटिया जात के डोकरी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भटिया जात के डोकरी हे तेहा दवाई देथे, दवाई। ताय का दवाई हे बहिनी? वो पति ल खवा देबे नहीं, तब मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस बहिनी? कथे हव। कहाँ रथे वो? वो बटोरा के जंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, नहर पार पार जाबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे हव बहिनी। होत बिहनिया ब्राह्मणी चले लगे, उही जंगल के राह पकड़े हे ददा। तब जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। खोजों संवरिया ला जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजों संवरिया ला जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजों संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ, खोजों रमैया। मैया की जय। पहुंचे लग गे। कोन हा? ब्राह्मणी हा। कहाँ जात हे? भटनीन डोकरी करा। माता दाई कथे, "आ या बाम्हन दाई, आ या।" कइसे आ? का बतांव दाई, मोर पति रात दिन बाम्हन घर जरूर जनम धरिस, लेकिन वेद पुराण नइ जाने, मार के मारे में दरर गे भाई, त दरर गे तब आत हस या, ए ले, ले पाउडर लेके जा, एला खवा देबे, पति मारे पीटे बर छोड़ दिही। अई त कइसे खवाहूं? कथे एक काम करबे, भात में मो देबे अउ पंड़वा ल खवा देबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भटिया जात के ना ज्ञानी, अई मोर पति ल पशु बना डारे दाई। कहे लगे, बेटी, बाम्हन घर जनम धरे हे, वेद पुराण के ज्ञान नहीं है, वेद में का लिख दे? अरे मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैथुन शयन भय निद्रा। अरे बाल बच्चा पैदा करना, वो तो हर जीव करत हे। पालन पोषण करना, हर जीव करत हे। कइसे? हमन ले ज्यादा दूसरा के लोग लइका हे। मइनसे मन ले, मइनसे मन के ज्यादा हे नी, ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन, 10 में आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10 अउ बस खतम करना तमाशा ल। 9 महीना, 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे या? कथे, "जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान।" मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, ढोरहा मत रबे। कइसे? कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथस। अउ छत्तीसगढ़ी म उही ल कुकरी कथे, अउ कुकरी 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों मैं। ओ सरकार कती चउर ल बंद करो रे, नी सकन। कहाँ का आवास मकान अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त बाल बच्चा हमन ले ज्यादा दूसरा जीव मन के। मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। कइसे? जेमे विवेक नहीं है नी, त बिन पूंछी पशु हे कहाथे। बेटी, ये पाउडर ला लेके जा, अउ एला भात में मो देबे, अउ खवा देबे। खाही त मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस दाई, कथे खवा के देखबे बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी एक मन के आगर आगे, भोजन बना हे जोरदार ददा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। कइसे? अउ सब म पाउडर डार दिस, एको ठन ल चांटबे कही। सब में दवाई डार दे। ये आबे करिस गा बाम्हन हा, आधा रात के, ओकर तो आदत रहय। कइसे? हाँ, मंद पिए हे, बंगाली चिरा गे कोहनी कात ले, धोती चिरा हे माड़ी कात ले, दू ठन कुकरी अंडा धरे ते फूट गे। रसा सन वो चुचवात, अउ नखरा बतात वो आत पियइया, उसने तो अउ का। कइसे? अइस अउ कहे लगे, "खोल दरवाजा, मर गई का?" अई आगे दई किहिस अउ खोलिस कपाट ला। टें कही कइसे? लकड़ी वाला उसने बाजथे, टें कथे। ता टीपा वाला तीन किसम के बाजथे, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। हमन नी जानते, वहां देवो कहात जंगल धार कीर्तन में गेन गा। अउ रात के होइस तहन, "चल न महाराज, हमरो घर चाहा पी लेबे।" अब चल भई, ए मन खुसर गे, मैं जात रहेंव, ततकी जुवार टीपा खइरपा देवा गे। "आ न महाराज," कथे, "रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे।" त ओमे पालिश में लिख दे रहय घर वाला, टीपा कपाट में का लिखा हे, "मैं टीपा का कपाट हूँ," लिखाय रहय। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखाय रहय। अउ सही में अइसे खोले बर पहिली पेलेंव, चीं करिस, अउ दबाएंव ते पों, छोड़ दे भड़ांग, फेर ददा रे। मैं ओ दिन जानेंव टीपा के तीन किसम के बात हे कहि। अउ लकड़ी वाला एके घांव हे, टें कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोलिस कपाट ला, खोलिस कपाट ला तब कहा, "मर गई क्या? खोल दरवाजा।" हाँ, "आव, आव महाराज, आव।" अइसे किहिस गा, हे नी? भोजन लान, उही ला देखत रहय बिचारी, दीस भोजन ला, अउ जइसे भोजन ला पाइस हे, भगवान के कृपा देखव, हे नी? ओ दवाई म असर हे ददा, आन दिन रटारट दे दे ते कहीं नी कहत हे, बने बने गोठियाय लग गे, अउ लान ओ साग की दाई, ये कइसे बदलत हे दाई? हे नी, आन दिन तो इसने नी गोठियाय, बा, दवाई के असर होथे तइसे लागथे। पति अउ पत्नी में प्रेम तो होगे, गृहस्थ जीवन बस गे, लेकिन ओ दवाई खाइस त बाम्हन ला का होगे? दगा, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में उमड़ गे पीरा। खटिया पर गे बाम्हन देवता, खटिया पर गे बाम्हन देवता, पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। ब्राह्मण ओ दवाई खाइस हे, पेट पीरा म अलथी कलथी दे लग गे। ब्राह्मणी कथे, "हत तोर रांड़ी डोकरी, का दवाई दे दे, भले एकर मार में मैं मर जातेंव, लेकिन मोर पति के पीरा नी सकात हे, मोर हीरा गंवा जाही, कइसे करंव?" होत बिहनिया ब्राह्मणी फेर दौड़े लग गे गा। हाँ, भटनीन डोकरी कर, "दई, का दवाई दे दे दई?" "बेटी नी खवाय?" "खवाय हंव।" पति अउ पत्नी में प्रेम होगे, मारे पीटे बर छोड़ दिस, लेकिन ओ दवाई खा के मोर पति रात भर नी सुते हे, पेट पीरा म अलथी कलथी देत हे दई। "अई, त रात भर ले कार देखत रहे या? ये दई, ये ददा कती तहन आ जाते दई। ये ले, ले पाउडर लेके जा। अब ये दई, दवाई खवाबे नी, त पेट पीरा माड़ जाही।" पाउडर ल लानिस खवाइस, बने होगे, बाम्हन अउ बमनी सुंदर जीवन बिताइस, अउ जनम धरे हे ते त मरहीच का? कइसे? हाँ, मरिस तब धर्मराज के कटघरा म खड़े होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अउ कटघरा म खड़े होइस नी, तब कहे लगे, "अरे चित्रगुप्त," कथे, "काय महाराज?" अब मरथे ते जीव उहां जाथे, नानमुन बात हे। कइसे? धर्मराज, हाँ, यमराज सबके लेखापाल, हे नी? उही सबके धर्म, अउ कइसे कइसे करे हे ते सब ल हिसाब लिही, अउ फैसला करथे। ये दे, एक ठन हाथी मर के चल दिस उहां गा, राजा के हाथी ह, अउ राजा के हाथी मर के गिस नी, तब धर्मराज कथे, "ए चित्रगुप्त, का पाप करे हे रे?" "वाह, राजा के हाथी महाराज, हे नी, अउ कई झन ल कुचले हे, लड़ई म जाहे त कई झन ल चीर दे हे, हे नी?" अइसे कही तब तो धर्मराज कथे, "हाथी होके अतका बड़ हाथी शरीर दे हंव तोला, अउ एक मइनसे के बस में होथस, अउ जइसे मइनसे कथे तइसे करथस," अइसे कहिस गा। ओ हाथी कथे, "हे नी, मइनसे काय तेल ते नी जानत हस गा," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, वाह, इहिचो त आथे मइनसे, हाथी कथे, "इहां मरथे ते आथे।" जियत मइनसे आहे एको झन, कइसे? अउ जियत मइनसे आ जाही नी, तोर यमराज के पासा ल पलट दिही ओ, अतका चतरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो यमराज कथे, "अइसने एक काम करो रे, जाव त रे, एक झन जियत मइनसे लानव।" गर्मी के दिन हे गा, यमदूत मन उतरिन, एक झन छत में सुते रहय। हे नी? अब वेद पुराण के पढ़इया हे बिचारा, अइसे पढ़त भले पढ़ही, कागज कलम ओकर माढ़े हे, अउ सिराना म राख दे हे, अउ सुते हे। अइन गा छत में, अउ कहाँ भीतरी म जात रहबो नहीं, ये छत में हे, चले ल धरथन, खटिया सुद्धा अउ लेगथन कि। ओ गर्मी दिन छत में सुते रहथे, खटिया सुद्धा लेगथे। आधा बीच में गिस तब आधा उठाही त पता नहीं लगही ओ। आधा बीच में गिस त ओ देख डारिस, अगल बगल देखथे त यमदूत मन, "हे भगवान, मोला जियत ले यमदूत मन लेगत हे, अउ कइसे करंव? अउ उहां जाहूं त यमराज मोला सजा दिही।" तब ओ तो कागज पेन धर रहय, ओमे चिट्ठी लिख दिस ओ। इमन बोहइया बोहे हे, अब ये सुते सुते चिट्ठी लिख दिस। का लिखना समाचार मालूम हो कि जी, आदरणीय यमराज, जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना कहे। दशरथ, हे नी, दस्तखत काकर करे हे, हे नी, श्री हरि विष्णु कही, अपने लिख दिस चिट्ठी ला। उहाँ जहूँ त मोला कहीं मत होय ददा कही। अउ चिट्ठी ल धरे हे, चले जात, जइसे ले गिस तहन महाराज, हमन जियत मइनसे लाने हन, छत में सुते रहिस। अइसे किहिस गा, हाँ, ये मइनसे उठिस, प्रणाम करिस, यमराज ला, प्रणाम महाराज। अउ ये दे, हाँ, चिट्ठी दे हे कोन हा? विष्णु जी आप बर। विष्णु जी चिट्ठी दे हे कथे, हव, पढ़िस वो, हे नी? आदरणीय यमराज जी, लिखना समाचार मालूम हो कि जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना किहिस गा। यमराज कथे, विष्णु जी दे होही। अइसे कहिके यमराज घुस दिस, अब यमराज कथे, आइए, आइए, बैठिए। अब बैठिए कि जइसे बइठिस हे, जतका मरे वाला मन आय ना, हाँ, अब गद्दी ल तोला दे हे महाराज, तिही फैसला कर दे। जतका मरे वाला आय, पापी होय, धर्मी होय, सब ल बैकुंठ भेज देव। यहाँ कोई जरूरत नहीं राखे के, सब ल बैकुंठ भेजव। सब झन बैकुंठ भर, वो बैकुंठ भर गे गा। बैकुंठ में विष्णु जी कथे, अरे यमराज अतका धर्मी आदमी हो गे, ते सब ल बैकुंठ भेजत हे, वो जगह नहीं हे दादा। विष्णु जी पहुंच गे कहाँ? यमराज करा। यमराज, अइसे किहिस, यमराज बगल में बइठे, प्रणाम महाराज। ये कोन हे? त तिही चिट्ठी लेके आस गा। तिही चिट्ठी लिखे हे, ते मनुष्य हे, वह जियत में एला मंगवाय रहेंव। अब ते चिट्ठी लिखे रहे, अब मैं काबर चिट्ठी लिखूं भइया? ये देख ले, आदरणीय यमराज जी, लिखना समाचार मालूम हो कि जाते ही ये मनुष्य को गद्दी दे देना कहे, मैं गद्दी दे देंव, अइसे किहिस गा। यमराज कथे, कते दिन तोला चिट्ठी लिख के, हाँ, भेजे हे? वाह, वो एक हफ्ता हो गे महाराज। अरे, त मैं तो काकरो बर चिट्ठी च नहीं लिखे हूँ। त इही ल पूछ भाई, चिट्ठी देवइया। वो मइनसे ल कथे, कस रे मानव, अब काय महाराज? अइसे कहाथे, मैं चिट्ठी लिखे हूँ तोर बर। हाँ, हाँ। त कोन लिखिस हे? हम लिखे हन किहिस। त काकर आर्डर से? तोर आर्डर से। काबर? सबो कन कन में तोर निवास हे महाराज। सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। भगत के हृदय में तोर निवास हे ना? विष्णु जी कथे, हव। त मोरो हृदय में निवास हे नी? हव। आत्मा के नाम, हव, आत्मा, ये जीवात्मा तोरे अंश, ईश्वर अंश, जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। हर हृदय में तोर निवास हे, अउ जीव हा तोर बेटा हे, अउ ते हमर ददा जी। कइसे? अउ सबो जी के हृदय में निवास हे ना, त मोर हृदय में विचार होइस महाराज, इहाँ यमराज जियत मोला लानत रहिस हे, इहाँ आथे ते मर के आथे, अउ मोला सुते रहेंव तेला खटिया सुद्धा लानत रहिस, मोला डर होगे त तोरे नाव लिख देंव। अब संकट में भगवान के नाव लेबे का, त तोर नाव लिख देंव, जाते ही इस मनुष्य को गद्दी दे देना कही। अब मैं गलत थोरे करे हूँ भाई, कइसे? जतका आदमी आइन तेला सब ल बैकुंठ भेज देंव। काबर? तोर दर्शन होही, कतको पापी रही ते तर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। तोर शरण में आथे तेला क्षमा करथस ना? कथे हव, एकरे सेती मैं काबर पाप कमाहूँ ददा? कोनो गलती करे तेला मैं हुआ, इसको मर्डर कर दो, इसको फांसी, मोर काम नहीं होय वा। वो यमराज जाने अउ ते जान, मैं बइठे रहेंव गद्दी में, त सबो ल बैकुंठ भेज देंव किहिस नी। हाँ, यमराज कथे, हाँ, ये मइनसे सही में अलकरहा हे ददा। ये जियत मइनसे बड़ा खतरा हे। हाथी ल कथस, ते तो मोला काबू कर दे। विष्णु जी ल वहा, हे नी, काबू कर दिस, ओला बाद में जीत डारिस हे, मइनसे बड़ा खतरा हे। एक काम करो रे, एला जइसने लाने हो तइसने फेर लेग देव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले जना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले जना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अघन पुस में झाड़ ठनकही, अघन पुस में झाड़ ठनकही, हुआँ हुआँ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजना गुन गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले जना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजना गुना गा ले जना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजना गुना गा ले जना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों तीनों झन मरिन ना, त ये धर्मराज कर खड़े होगे। चित्रगुप्त ल कथे, "चित्रगुप्त, काय ये बम्हनिन का पाप करे हे रे?" कथे, "एके ठन पाप करे हे महाराज।" का? पति से प्रेम चाहे बर पाउडर खवाय, अउ पाउडर खवाइस त पति ला पीरा होगे। एक काम करो, अपन स्वार्थ बर ये पति ल पाउडर खवाइस, एक काम कर दो, एला गिरगिट योनि म जनम दे दो, जीवन भर पानीच मत पिए किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एतका पानी वानी नी पिए। अच्छा, जेठ बैसाख के दिन होही नी, वो टीप रुख में चघही अउ उहाँ ले पड़ाक ले गिरथे, तहन ओकर प्यास ह बुझा जाथे। कइसे? वो पानी वानी नी पिए। काली तहूँ मन उसने करके देखहू तो। मोर प्यास लागत रे, छत में चघत हंव कहे। प्यास नी बुझाय, हमी मन बुझा जाबो। भगवान सब ला अलग-अलग ताकत दे। कइसे? हे नी? हंस, हंस के चोंच में पावर हे। दूध अउ पानी मिला दे, अउ हंस अइसे चोंच ला लगाही नी, तब का दूधे दूध ला पी दिही, जतका मिलावट पानी तेला अलगा देथे वो। कइसे? अउ हमर रोज दूध चाय पियत हन, अलग करे सकबो? दूध अउ पानी ला, एक ड्रम दूध अउ पानी मिला दे, अउ आदमी थोथना ल साल भर बोर दे रहो, वो मर जाही, फेर अलग करे ल नी सकय। करे ल सकबे? सांप के दू ठन जीभ, सांप के दू ठन जीभ रथे, हमर मन के नी बनई दू ठन कथों, वो एके ठन हे, खवई के मारे चाटे सही करत हे, अउ दू ठन रतिस त परोसी के नी बांचतिस ददा। सांप के दू ठन जीभ, अउ कोई द्रव्य पदार्थ गिर जाथे, ओला चांट के सकेल देथे सांप, हे नी? हमन सकेले ल सकबो? अब को झन ला चाय चला दे हा, थोकन लगे उलन गे, अउ उलन जाथे त कथन, "यार, ये चाय उलन गे वो, अउ नान वो।" कइसे? त कथों का, "चांट लेना वो, काला बनात रहूं के।" हमर में नहीं पावर भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ओला चांट दिही, सकेल दिही द्रव्य पदार्थ। ये बात तो भगवान सब ला अलग-अलग ताकत दे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट योनि दे दी, उही गिरगिट हे, जे प्राण ला बचाए बर खीर में डबकत खीर में कूद गे। अरे, बड़ा धर्मात्मा जीव हे महाराज। त एक काम करन, हमर प्राण ला बचाए बर अपन प्राण के आहुति दे दिस, त एला मुक्ति दे देथन, ये जनम मरण के चकलस ले छूट जाए। तब सब साधु बइठ गे, अउ साधु मन बइठ के वो गिरगिट ला पत्ता म राख दिन, अउ महात्मा कथे, "अपन अपन तपस्या के पुन ला दो, ये गिरगिट ला मुक्ति दे देबो।" ये कइसे? एक झन कथे, "हम एक महीना के पुन ला देबो," एक झन कथे, "15 दिन," एक झन कहत, "हफ्ता दिन," एक झन कथे, "3 दिन," एक झन कहत, "2 दिन," एक झन कथे, "1 दिन," एक झन कथे, "हम एक जुआर ला सकबो।" अरे कतको जुआर होय दे तो, कइसे? त गिरगिट के पाप ह कम होगे, अउ पुण्य जादा होगे ददा। महात्मा मन में देखो कइसे सोचत हे। एला मुक्ति दे देथन। सब झन बइठ गे, अउ भगवान नारायण के आराधना करे लगे। कते दिन हे? पुत्रदा एकादशी दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब भजन करत हे, गिरगिट पत्ता में बीच में, अउ सब महात्मा भगवान ला आराधना करे लगे ददा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। पित मात स्वामी सखा हमारे। पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद। कनी, एको कनी भगवान बर हाथ ला टांगे करो दाई हो, भजन होथे ते, तहू मन बल करो, मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, ओमन चुपे रही का कहे। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। ऐ नहीं, माता मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करा था। हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। ओ my God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। माला जाप करत हे महात्मा मन, अपन पुण्य देथे, एला मुक्ति मिल जाए कही। अउ भगवान नारायण के आराधना करिस ना, त आसन डोले लगे भगवान नारायण के। क्षीर सागर में भगवान सुते हे, हजार मुड़ी के सांप में। इति देख ना, सांप निकले। अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ भगवान नारायण शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। देखव, कई झन विष्णु जी ल मजाक करथे, "अई, वो ठंडा ठंडा सांप में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही।" चल तो फिर पीठी में सूत के बता दे, हमन मरहा सांप सन नी सूत सकन। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही, दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते, अइसे देखतेच रथे। 11 दिन बर गणेश आही वो अइसे, 9 दिन बर दुर्गा माता आही वो अइसे करत, लिपलाप करथे का? एला चपक दिही त एको झन नी बांचा, परलय हो जाही। कइसे? पलक उठाते सृजन अउ पलक झपकते परलय। देवी देवता मन लिपलाप नी करे, हमन ल बीमारी झपाय। आई, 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 आई। अउ एक कनी होन देन तहन मुंदाय के शुरू होथे। कइसे करथस या? त मैं मंझनिया सूत के टकराहा हूँ बहिनी। मोर आदत पर गे हव, आज कइसे कइसे जंजाल में फंस गे हो। कि नहीं? कथा म ध्यान दू, जे ओंघाही नहीं, ओकरे ऊपर ते फोकस करबे तो कैमरा वाला। हव, ये ओंघर्री कहि के वो लिख देबे जा। हव, वो तो विश्व देखही, गांव म नी चिन्ही का। इही ओंघात रही तई कही। ता एक दू झन जम्हात हे। से कहे, उसने करथे त मोला डर लागथे, लीले लुलाय बर आहे का रे कहे के। ता कथा म ध्यान रहे दाई, ओतका प्रयास से 2 साल बाद तो मैं समय बनिस हे, है नी? 2 साल ले सियान मन हा, हव, हमरो गांव में बनतिस ते, हव, भगवान के कथा हो जातिस महाराज। अब भगवान हमरे भाग नी रहिस, बात खतम। है नी, तुमन तो आयोजन करतेच हो, हम नहीं आबो त कोन हो, कथा तो होबेच करही का। लेकिन यहाँ एक भाग हमन नी बने रहिस समय, मैं उसने समझथंव। हाँ, श्रोता मन तो सब बलई आथे हमरो गांव महाराज, लेकिन हमर भाग के उदय नी हो रहिस ना, आप मन के दर्शन करे। जब ओकर इच्छा होथे, तब होथे रे भाई, मइनसे के सोचे ल का होही? कइसे? हमन सोच डारतेन त गए, भगवान बन जाबो फेर। सर नहीं, ओकर कृपा होही तब आबे, ओकर कृपा बिना पत्ता नी डोले त हमन कहाँ डोलबो? कइसे? हाँ? केहे हन, बरबसपुर में आबो कही, अभी जात हन, 2 दिन के कथा हे। कइसे? अभी मध्यांतर होही, भात खाए जाबो, अउ नी आबो त। भात खाए ल गिस बहिनी, कोन जनी कइसे होही ते। ओकर कृपा हे दादा, बचा दिस ते बांच गे, नी बचाइस ते खतम तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, ता, तो ओकर कृपा रथे दाई ददा, वो हर सांस ल भगवान चलाने वाला हे, उही रोकने वाला हे, रोक दिस नी त बस खतम। हाँ, कृपा ओकर हे भगवान के जे जियात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो भगवान के आसन डोले लग गे, लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। कइसे? नारी बर एके ठन उपास हे, पति उपास। कइसे? त चरण सेवा करे करव कहात। ददा मन के गोड़ हाथ लगड़े करो कथो। त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर के। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोरदार। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली म निकल जाही, मुड़ाल गे हे, देखत रहो। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे। अउ गली म चिल्लाबे, ते को झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आने दे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी ल अउ लगा दी। आबे करही बिचारा ह। हेर तो कथे, जान ओकरे घर पहुंचबे, खाय पिए के बेरा ल नइ जानस। अरे हेर ना वो, संगत साथी में बइठे लागथे, हेरी दी तउ सूत जथे। खाय नइ देस या कथे, लइका ह रोवत हे, नइ देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाय चला नइ देना हे, तब कइसे करबे? कइसे? हाँ। पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस ना, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी में हेरव अउ खाव। पति जूठा परसादी में जे भोजन पाथे, वो नारी सौभाग्यवती, बने पति के भई। देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मन म उहल पी के लार माल टपकाए, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो, आधा ल खात हे, आधा ल उछरत हे ओमे। ओ तो कुकुर ह नइ खाय उसने ल। मंदहा के जूठा ल नइ खाय, भगवान कसम। ते मंदहा के जूठा ल उछरे उछराए तेल दे देना, ओ कुकुर सूंघ, वाह, ये खराब है यार, इसको क्या खाना? कुकुर नइ खाय तेल मनसे खाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, अउ देवता चन कहि रोज जूठा ल झलोक झन बचहू भई तुमन। हाँ, हम तो देवता हे, ये दो खा या, ओ जूठा त खाय बर नइ आय हे। ओकर मर्जी हो गे, ले न मैं खा लूहूं, मैं बचाबे त बचा दे, कहाथे त बात अलग हे। कइसे? ये बात हे भई। अउ अभी त अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अब ते कोरोना मरत हस, तोला थोरे मारबे। ओ तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी बर एके ठन व्रत का, पति उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति ल देवता मान ली, पत्नी ल देवी मान ली, त ओकर गिरस्ती म आनंद आगे, समझ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे भगवान नारायण के, आसन डोले लगे भगवान के। प्रभु, काबर डोलात हस? कथे, मैं नइ डोलावं, त कइसे? महात्मा मन एक ठन गिरगिट ल मुक्ति दे देबोन कहात। अउ आज पुत्रदा एकादशी, त दया कर देते प्रभु, कहे लगे ओला मुक्ति नइ मिले, त कइसे? ओला कन्या बना देथंव मैं ह। त गा, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजदुलारी, एक सुंदर राजदुलारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राजदुलारी, एक सुंदर राजदुलारी। एक सुंदर राजदुलारी, एक सुंदर राजदुलारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ गिरगिट रहत हे, सुंदर कन्या बन गे, आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो न वो। नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो लइका हे, ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये दे, लइका के गोड़, बाबा सूट पहिरे लइका, तहू जल्दी बनना, ये दे, जोरदार गोरा नारा लइका, हे नी? ये लइका के हाथ, ये लइका के मुड़ी, लइका के गोड़, ये दे, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? अब सब घर तो लइका हे, त ओला पूछत आई रथे। लइका पैदा होथे त दांत रथे धुन नइ रहय कथे, नइ रहय ना। अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जी हे नी, दांत नइ हे, दूध पी, दांत जागे भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नइ जामे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना परी। त जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका देखिस कन्या ल नहीं, साधु मन कथे, या, एला मुक्ति दे देबो कहत रहेन महाराज, ये तो कन्या बन गे, एला कोन काजर पाउडर लगाही, एकर कोन पालन पोषण करही? महात्मा रहय ते कथे, बेवकूफ जैसे बात मत करो, तुम ही पालन पोषण करने वाला हो क्या? अरे भगवान जनम दे हे त ओकर खाना दाना के व्यवस्था करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर बेटी, हव, हमर बेटी, हमन पालन पोषण करबो, हमन निमित्त एकर जनम होय। तब तै कन्या के नाव का नाव रखबो महाराज? तब महात्मा कहे लगे, देखव, कोनो माता गर्भ से जनम नी ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे किसी जननी ने जनी न इसे, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी से बस। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी से बस। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी से बस। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी से बस। जनम 13 पातो ही बीत गयो रे, तूने कब मंदोदरी होय। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। ये मंत्र से प्रकट होय हो। ये ऋषि कुमारी माता मंदोदरी के नाम पड़ गे। आठे पाठे कन्या बाढ़त हे, त साधु आश्रम में हे, सब साधु मन ओला बेटी के बतौर राखे। ये आठे पाठे बाढ़े ल धरिस नी, तब साधु मन बर पूजा करे बर फूल टोर के लान दे, हवन लकड़ी लान दे, हवन करे बर। थोड़को बाढ़त बाढ़त 16 बरस के होगे कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 16 बरस के होइस नी, ये कइसे? 16 बरस के होगे ता जवान कन्या हे, बेटी के बतौर हे, त साधु मन के कपड़ा ल कांचे बर सरोवर में गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कांचत रहय कपड़ा त एक ठन, हाँ, कपड़ा में लग गे रहय दाग। अउ दाग अल्हड़ कन्या का जाने आई, ये महात्मा दाग नी छूटे, महात्मा गारी दिही दाई। ओला दांत में चाब दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दाग लगे ते काय? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी, रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी, कपड़ा में धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी, कपड़ा में धब्बा लगा भारी। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का हाथ ल ऊपर करव, ये सांस, ये नाक हवे, एकर का काम हे? स्वच्छ सांस लेना। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए। ये नाक ही करे नहीं तब फबे, एक झन घुसिया गे गा ब्रह्मा बा, ये नाक ला आघुच में बना देती है, गड़बड़ कर दे। अरे त आघू म फबे बेटा, अइसे कहा, सुआ बरोबर नाक हे, हिरन बरोबर आँखी हे, तब तो फबे जी। अउ कहीं खाय ल धरबे ते ममहाथे ते सट ले सूंघ देथे, हाँ खा बने महकाथे कहे। कइसे? तब तो कथे, "ते ह नी जानस, आघू म बना दे, सर्दी धरथे त लम ले लाम जाथे ते।" अइसे किहिस गा। सही में हो भाई, हमन एक जगह कीर्तन में गे रहन गा, लइका मड़िया के लिखत रहा, लिखत हे, ढोलक वाला बइठे, ए डहर लामत, 1 फीट लाम गे रहा हे वो। अब ये ढोलक वाला कथे, "ओए, अइसे कहि नी, सर के तीर दिस ओ।" मैं कहेंव, "ए बाबा, एकरो म बड़ चुंबक हे, वो ह 1 फीट ले तीर देथे।" फेर लिखत हे, फेर धीरे धीरे लामत हे वो। त वो घुसिया गे रहा, आघुच में राख दे, सरी सर्दी धरथे त लामथे। कहे लगे, "बेटा, एला घुचा देबे त नी फबे आदमी।" कइसे? हे नी, ये सांस के काम, श्वसन के काम एकर हरे। हाँ, ममहाही तेल पेट भर सूंघथे। आहा, सेंट लगा है दीदी, क्या चल रहा है? फाग चल रहा है। अब बसान दे, कोन रे दुखही कहि सट ले मूंद दिही। ये सब ल बताथे। अब नाक ल घुचा देबे नी, तब बसही तहू ल खा दिही आदमी। कहीं लेगत रबे सट ले सूंघथे नी, हाँ, महकथे बने खा। अब ये नाक अंते हो जाही, फबही वो, वो तो परेरी बरोबर हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार भगवान बनाय, अतका म आदमी के जी नी जुड़ात, हव, गड़बड़ कर देथे। हाँ, हल्ला मत करो ददा, होई। अच्छा करे हे, चना बूट धरे हे, त वहा धार खाबे। कोन बहारही ओला, ते बहारबे? हाँ, चुपे रहा भाई। हाँ भाई, तुंहरे गांव कार्यक्रम में जाओ, तुही मन हव हव कहू त कइसे बनी? सब ल बोले बर तो मैं आय हंव, कइसे गा? हाँ, त देखव, यहाँ शांति बनथे, सबो जगह मजाक। मैं अलकरहा आदमी हूँ, मैं बता देथंव, बताय बात बने होथे, हे नी? बने बर बने हों, खराब बर खराब हों मैं, तब दुनिया में चलत हंव। कइसे? हाँ। टेढ़ होशियारी मोर कर नी चले भाई, मैं साफ बतात हँव। मैं तो हाँ रमन फमन, बघेल फघेल ल नी समझँव, तो दूसरा ल का समझहूँ मैं? भगवान के कथम कोई बड़े, ते प्रधानमंत्री होबे, राष्ट्रपति होबे, त खाल्हे में बइठबे, एमे बइठे के पावर नइ हे तोर। ये व्यास गद्दी, भगवान के गद्दी। कइसे? हाँ, मोर कर नेतागिरी वाला काम नी चलय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। भगवान के कथा कहत हन त एक गद्दी मिले हे जी। अब एकरे हम मर्यादा नी राखबो त फेर का मतलब हे? हव, मैं समझ जाथों कोन आदमी कइसे हे तेला। वो देखथों तब, हे नी, ओतकी मोला समझ आ जाथे। हव, अतका ब्रेक कर देंव, एकर बाद अउ करबे त तोला बइठत बने न उठत बने। मैं इसनो गोठियाय ल जानथों मैं। हव, तो थोड़ा शांति से, हव, चना खात हो, अच्छा करत हो, गड़बड़ मत करहू ददा हो, चुपचाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति में कथा बनथे, हे नी? हव, एको कनी कोनो गड़बड़ करे नी, त गड़बड़ हो जाथे, कथा के सुर बिगड़ जाथे, अउ सुनइया मन के मति खराब। वो तोला कहीं नी बोले का, गाँव के काबर बोलही, झगरा हो गे। से देखही वो, कहाँ कहाँ आ गे रे, त उही त लगथे आदमी ला, उही हा विनाश कर देथे वो। देखे देखे, तोला दुनिया अच्छा नजर से देखे जी, खराब नजर से मत दिखे। कई झन कथे नी, माता मन तो कहा फूटते आँखी में देखा नी, तब उही त खराब नजर हे, अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नजर अच्छा हो सबके तोर प्रति, ये भाव बना के रखव, तब जीवन में विकास होथे रे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताली बजा के भजन, मन आनंद हो जाए। तब मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आवे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात हे सुंदर। मंदोदरी माता कपड़ा कांचत रहय त कपड़ा म लग गे रहय दाग। कइसे? त दाग लगे ते काय ददा? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी। रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा म धब्बा लगा भारी। कपड़ा म धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा म धब्बा लगा भारी। कपड़ा म धब्बा लगा भारी। शरीर के शक्ति हा कपड़ा म लग गे रहय दाग। अब अल्हड़ कन्या का जाने, महात्मा के शक्ति तेला दांत में चाब दिस गा, अउ दांत में चाबिस नी, त सांस के माध्यम से गर्भवती हो गे वो। चार प्रकार के पुत्र बताय, एक यज्ञ पुत्र, कइसे? एक दृष्टि पुत्र, एक माता पिता कर्तव्य पुत्र, अउ एक दानवीर पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त यज्ञ पुत्र कोन हरे दादा? सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। त राम ह यज्ञ पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दृष्टि पुत्र कोन हे? हे नी? धृष्टराज, पांडु अउ महात्मा विदुर।